फाइनली मझा मझी नू अंड़सकम, पहाड़ी मझा मझी नू। और इसन बतरे इज्जकम व्यूज एरा गे, एरा गे ओंगदर कुहस कुहस ती एकदम एन्दरा हूँ मा एथराली। इद एंट्री का? अंड़सकत का? गाड़ी उइय्ये तो मुइय्ये काला दे। Welcome. Hello guys, जम्मेरिन जय धर्मे जोहार। दव बरी जम्मेरिन। एन इन्ना चौथे चौथे ब्लॉग स्टार्ट ननादन। एन्दा बजाली निमन एदादन चिदन इदा। एरा गे ओंगदर 4:15। चौथे चौथे ब्लॉग स्टार्ट नंजकन। तो ओना अड्डा कालोम बअदम इसन एन रअदन बेंगलुरु नू। तो बने रअके एंग्है ब्लॉग नू। तो कोई फटाफट ब्रश गुट्ठी नन्दन, रेडी गुट्ठी मनदन कादन। तो फाइनली ब्रश गुट्ठी नन्दन के रेडी मनदन कादन। इसन एम्है ते रअदस जिगलिन भैयस तिर्कीस ब्लॉग्स, तिर्की, ओ, जम्मेरिन जोहार और दव बरी। तो इसन कालदम और दुई जन रअनर डहरे दे ख़ापनर एमन। तो बने रअके एंग्है ब्लॉग नू असरा नन्दन निमा गे एंग्है ई बेंगलोर ता ब्लॉग नू निमा गे दव लग्गी। और असरा नन्दन नीम हूँ भलुन ती एंगा नू सपोर्ट नन्दर और ईसु नू एंग्है थ्रू ती नीम सपोर्ट नन्दर लेकन। तो गुचा कालोत। इजगो गली नू एरा गे ओंगदर नीम। इजगो बिल्डिंग दिम बिल्डिंग। इदा। ए गेट मुच्चो गेट गे। फाइनली उरखकम एम काला। इसन अंड़सकम। ए आधा डहरे नू इजगम गे चाहम ओनादम। जिगलिन्स को स्कूटी नू बरचस चलाबम बला लगी सको खतरा। एरा? मुरुख नुखरी अखदा एकर। हाँ। इसन और बले एन्दा गे छर इसलिक बआ पोल्लादन। तो ईद नेशनल हाईवे के बोले, नेशनल हाईवे के पुचको पुचको डहरे। अक्कुन और एन्दा गे छर इदिन बआ पोल्लादन। तो इदिन चाह गुट्ठी ओनम की इसन इसलिक और उरखम। और बग्गे मा बओन की जन एन्दा देरी मनो, शायद देरी मनो होई, ब्लॉग ठु दिगला मनो होई, खराब अमगे अक्खा, तो भालो भालो अड्डा नू एदोन निमन, अदे करने थोड़ा सबर ननके, और बअनर ना, सबर का फल मीठा होता है, तो बहुत भालो अड्डा नू होअदन निमन, आसरा नन्दन निमा गे दव लगी। मस्त कमचका ना रुका। माइंड फ्रेश लगा। लगिया चाय एकदम। इसन चाह गुट्ठी ओन्ना मंजा केरा, अक्कुन उरखदम इदा। जिगलिन सीधे स्कूटी ती बरचस और ई बाइक ती। अक्कुन और लगभग बरचकम 50% से बोले। और लगभग कालता रओ एन्नेम और एन्दा किलोमीटर, 30 किलोमीटर से? 34। और 34, इसलिए 34 किलोमीटर रई। मस्त मस्त व्यू बनी, व्यू गुट्ठी एकदम। व्यू गुट्ठी एकदम मस्त मस्त रई एरा रअदन इसन। एन तो रअदम इसन नेशनल हाईवे नू। तो अक्कुन एकासे रई अदिन एरा लगो। आगे तरा एन हूँ बलदन। तो बने रअके एंग्है ब्लॉग नू। हाईवे ती एम पोगेट डहरे नू कोरचकम अक्कुन, कि पोगेट डहरे नू मैप लगाबआ लगिया, कारण आसु बतरे भालो ती बलादस ख़ने और माने मैप लगाबअना जरूरी समझरकम हरो, कि अक्कुन पहाड़ गुट्ठी कालदम हरो, पहाड़ गुट्ठी ख़क्खरआ गे शुरू मंजा, एरा गे ओंगदर नीम। और एन्ने किसी मस्त मस्त मन गुट्ठी एकदम मझी नू, मझी मझी डहरे, साइड साइड नू मन एन्ने भालो लगाली ना, एकदम फील, माने दूसरा फील मनाली। और इसले कि पहाड़ गुट्ठी ख़क्खरआ गे शुरू मंजा, एरा गे ओंगदर पहाड़ मइय्याँ एकासे फॉग। एमन लकी बोर ना, लकी बोर एम हूँ बआ पोल्लदम, एम जोन ठो व्यूज एरा गे बरचकम अबड़न एरा गे ओंगोम का पोल्लोम अदिन हूँ एम बआ गे पोल्लदम, कारण एरा दर फॉग और मइय्याँ टॉप नू काला की मने कीदा व्यूज एरा लगी तो की जन एम एरा गे ओंगदम का पोल्लदम अदिन एरदर ओ। तो इसले कि नंदी हिल्स ता डहरे शुरू मनी, और जिकलिन से एरा ओंगदर, हू दिगे, हू दिगे बस अदा। एकदम पूरा फील दिम दूसरा बरआली। एन्ने ई अड्डा नू मने नेहार बेंगलोर केरा की नेहार मा केरा आर बहुत पछतारओर, कारण एन्ने किसिम अड्डा बहुत मस्त लग्गी एकदम। और इसले के इसन एन्ने टिकट खंडा लगी, तो टिकट गुट्ठी खंडोम की कोरदम हरो। चेंज, चेंज, चेंज मतलब। बिना पास ती कट्टा मा चिअनर। तो इसन पास होना, पास होना मतलब। इसके? गाड़ी पीछे करके चली। तो इसन पास के बाद। टिकट। 140। तो फाइनली इसन पास होना मंजा केरा। तो इसन पास गुट्ठी होना मंजा केरा। अक्कुन कालदम मइय्याँ और एरा गे ओंगदर लेफ्ट साइड तरा एकदम खूब भालो एथराली, माने अजगो पहाड़ किय्या और मइय्याँ फॉग आधा ती एरा गे ओंगदर लुक्स दिम एकदम तमाम। एन्ने किसिम लग्गाली कि हाँ, एन्ने किसिम अड्डा नू माने एन सोचआम हेलरकचकन कि ई एन्ने अड्डा नू अंड़सोम बिलके। एरा गे ओंगदर ढेर बग्गे बग्गे आलर बरनर इजगो हनी वीडियो शूट नना गे और भइयो से दे तेंगादस, माने असन वीडियो शूट, वीडियो एल्बम कमना ही माने फुल परमिशन माने रई, माने टिकट खंडो होले निंग्है एल्बम या वीडियो या मूवी हूँ कमआ गे हनी चांस चिअनर बोले। और इसन नेहार मा बरचर, नेहार मला बरचका बेंगलोर नू रअते हुए भी आर बहुत पछतारओर, कारण एन्ने किसिम अड्डा रई, एन्ने किसिम शांति लग्गी, एन्ने किसिम माने ई अड्डा नू बरआ गे आलर ढेर गेच्छा गेच्छा ती बरनर, आउट ऑफ कंट्री ती हूँ बरनर, आउट ऑफ कंट्री ती हूँ बरनर, बरनर अजगो दूसरा दूसरा नम्है स्टेट ती हूँ बरनर ई नंदी हिल्स नू। भइयोस तेंगादस तो माने इसन जो गेच्छा काते डहरे गुट्ठी एकदम मस्त वाला, एकदम क्लीन। और आगे एरा ओंगोर हरो, एकासे तेंगादस माने एंगा गे एन्ने किसिम लग्गाली, एन लकी मंजकन कि एन इसन ब्लॉग कमआ गे ओंगादन। और एन्ने किसिम प्राउड फील लग्गाली कि बआ पोल्लादन हरो, कारण एन्ने किसिम अड्डा नू माने one of the famous place in Bengaluru. तो बेंगलुरु नू एन्ने फेमस अड्डा नू कोहा कोहा ब्लॉगर हूँ बरनर, इसन ब्लॉग कमआ गे। तो एन एन्ने मने कुँड़ुख़ भितरे नू एन फर्स्ट टाइम एन और जैकलिन बाचा, आलर कमचकानर का मला कमचका अदिन बआ पोल्लादन, किंतु एम एन्ने मने सर्च हूँ मला नंजका यूट्यूब गुट्ठी नू, तो एमागे, एम्है थ्रू ती लग्गाली आरो, एम्है थ्रू ती लग्गाली कारण एमिम फर्स्ट बेसे लग्गाली एन्ने नी दूसरा स्टेट नू बरआ की नी ब्लॉग कमना और नम्है कुँड़ुख़ लैंग्वेज ती ब्लॉग कमना। तो एमिम फर्स्ट बेसे लग्गाली एमागे आरो। अदी कारने एमागे बहुत प्राउड फील लग्गाली कि एन्ने किसिम अड्डा नू बरआ की, one of the famous place नू बरआ की एम ब्लॉग नना गे ओंगदम। और अदिगे एमागे प्राउड फील लग्गाली। अक्कुन एरा ओंगोर धीरे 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 डहरे एकासे ख़क्खराली, आइटो बाइटो, आइटो बाइटो, धीरे धीरे एकासे मइय्याँ अरगते कालोम अन्नेम मने डहरे बग्गे कोयड़ो मोयड़ो बअना बेसे, कुँड़ुख़ ती बअना ना कोयड़ो मोयड़ो, आइटो बाइटो, हाँ, अन्ने डहरे ख़क्खरो, और एरा गे ओंगदर डहरे गुट्ठी एकदम क्लीन, मने एन्ने किसिम एन एंग्है हन्निन तेंगम पोल्लादन मने एन्दरा फील बराली। नीम एका बकी ई अड्डा नू कालोर होले निम्है भितरे, निम्है जिया भितरे ऑटोमेटिकली आ फील चेल बरो। अन्ने किसिम एन एक्सप्लेन नना पोल्लादन कि एन्ने किसिम दव अड्डा नू, एन्ने लकी मंजकन केरकन एन ई अड्डा नू बरचकन की। जिया गे हाय लग्गाली आरो। तो असरा नन्दन एंग्है ई ब्लॉगन नीम दव ती प्यार बरसादर नेकन और एन्नेम हूँ दव दव अड्डा नू कुद्दा की पुना पुना एन ब्लॉग निमा गे ओन्द्रा गे ओंगदन नेकन। तो बने रअके एंग्है ई ब्लॉग नू एपिसोड हिसाब ती कमओन एन, बग्गे दिगला मना कालो अदी कारने। फेमस अड्डा, एकअम ब्लॉगर, इंडिया एकअम ब्लॉगर बरनर, बेंगलोर सिटी बरनर, आर इसे शायद असम ता ब्लॉगर शायद बरचका सर का मला बआ पोल्लादन। तो बरनर, मला बरचका शायद। इसलिए बोला व्यू सर। इसन इत्तिका मेरा दम। जेगी, एकासे लग्गाली? एंग्है मोबाइल ती अदगा अदन खने आगे तरते खने खौखा तरना अदगा दे। आगे तरते, अरे एंग्है व्यू, एंग्है नीन होई ना, एंग्है फुटेज ना। खेद्दा सुन मंजा केरा एकदम। हाँ? खेद्दा सुन मंजा केरा? हाँ। फाइनली मझा मझी नू अड़सकम पहाड़ी मझा मझी नू, और इसन मस्त इज्जकम व्यूज एरा गे, एरा गे मतलब कुहस कुहस ती एकदम एन्दरा हूँ मा एथराली। जैकलिन एकासे लग्गाली निंगा? भाई मस्त लग्गाली एकदम पूरा एंजॉयमेंट। आलर अक्कुन दिम पूरा इसन पूरा भीड़ मन्नर। इस तो आगे बरचका दस, हाँ, आगे बरचका दस भूल के है मन अंदरस। अदी गने बहुत बहुत धन्यवाद इसको, एरा गे उधर इधर पहाड़ गुट्ठी खंडियर के डहरे गुट्ठी कमचकानर। और आगे तरा और कालोम एकदम, ए, दूसराम लग्गाली अख़दय। ओन्टा दुटो इसन फोटोशूट नन्दम की एम और मइय्याँ कादम। अन्ने कुहस कुहस मनो होले एकासे एथरो हो की। तो इसन काइटो फोटोशूट नन्दम की और मइय्याँ कादम। मना रअके एंग्है ब्लॉग नू मजा लग्गो। एस। मइय्याँ कादम एम, कारण चेंप बरचा होले एकदम सर्वनाश मला। इजगो ता वेदर कोनो गारंटी मल्ला एकदम। हठात हठात चेंप बरी, हठात बीड़ी, एन्दरा हूँ खबर मा गे रई मने। नम्है तरता बेसे, असम तरता बेसे तो मा मनी। नागे, अन्ने रिक्स आगे बोलता नी। ए, जैकलिन बराओ, मने, चेंप बरचा होले सर्वनाश मनो कालो। हाँ? एन्दरा नू? हाँ? आगे तरता व्यूज। ए, एन्दरा नू, ए, निंगा नू। नीन बहुत आगे तरता लग कतरा। ओ। इस्तारी ना तो मेन मलवानी है, मैं। हाँ? इस्तारी ना तो मेन पाला। हाँ। लो, लो, लो। रेडी सेडी मा मने होले ला, सर्वनाश होले ला। ओंगोन खतरा होले से। कैमरा नी, रानी रेदार कैमरा। कैमरा रआ लगी चाहा। संगे से राजा है नया नी। खेल मन लगे। इसे? खेल मन, हाँ। ये दी मन लगा नी बागे, हाँ। तो फाइनली, बुझा। कालो, हेलमेट आता था। मते करने भी आगे बोलता रो। एकदम। आगे का तो व्यू हुआ तुम। आगे चलना। आगे चलना। हाँ। मस्त तो। तो बना रहे एंग्है ब्लॉग नू। एदा मुदा तुनी। पूरा कुहास। ए, सर्वनाश। ड्रामा एंट्री। एरा। एम ओन्देर इदिनुम ओन्देर ख़क्खा गे बानी बाचकन कन्ने, ई व्यू से मार्क कने के। ने कुहास मार्क के। मार्क के, पूरा बिड़ना के। होय। देख ले। यो, पटरू वाला काली। गाड़ी। एड़पा रे, गमुनिया। हाँ, असल पार्किंग रई ना, पार्किंग नू उइया कुन एक से टॉप वाली टॉप नू काला लगा, मोटा मोटा पटरा भी नहीं लगतो। कुहास से रोड तो ये करा। अय्यो। मिंजर, मिंजर। और मिंजर ही। इद एंट्री का? अर्ज करता? गाड़ी ये कुन मिंजर काला है। वेलकम। ब्यूटीफुल ब्रो, इधर ना गोटा कुहास कुहास। पार्किंग फुल, बाप रे, इतने बड़ी बड़ी अलग हो। बदरे काना ता नाली से पार्किंग ती एगा ते दावे। तो फाइनली इसन अर्चकम एकदम सिक्किम तो इसे लगाली। एकदम कुहास कुहास है। टी-शर्ट अत्तना के बरना वाला सर्वनाश मना हो गेल। एकदम इसन बो निंद्रा बिसा लगाली एकदम कुहास कुहास ती। एकदम। रो निमन एदा दने, इसला व्यूज एकासे बिड़ी होले एकासे इतरी। तो इसन एन्ने किसिम उल्ला नू चेल बरचकम की, एन्ने सिचुएशन नू चेल बरचकम। अदगन एरा पोलकम। तो निमन एदा दम फोटो नू। तो इसला बिड़ी होले इदन्ने फुटेज इतरी एरा गे मदर। इदन्ने। ओह। हाँ। इदन्ने इतरी। तो उपाय मल्ला अक्कुन। शायद एका जगह आला लगो अक्कुन। टॉप नू, अब टॉप रई इन्ना। इन्नु ती मेरा? हाँ, और आया।